मोरिंगा के अक्सर चमत्कारिक पेड़ कहल जाला। काहे काहे कि एकरा में सब पोषक तत्व कवनो अवूरी खाद्य पदार्थ चाहे फल के मुकाबले बहुत ज्यादा होखेला, जवना के चलते इ बहुत स्वास्थ्य समस्या के एक समाधान बा। मोरिंगा के पत्ता दूसरा खाद्य पदार्थन से कैसे बेहतर होला? पहला बात कि मोरिंगा के पत्ता में संतरा के मुकाबले करीब 7 गुना ज्यादा विटामिन सी होखेला, जवना के चलते इ आपके प्रतिरक्षा प्रणाली अवूरी आपके त्वचा खाती भी बहुत फायदेमंद होखेला। दूसरा, मोरिंगा के पत्ता में विटामिन ए भी भरपूर मात्रा में होखेला, जवन की गाजर के मुकाबले करीब 4 गुना ज्यादा होखेला, जवना के चलते इ आँख के रोशनी बढ़ावे खाती निमन भोजन होखेला। संगी मोरिंगा के पत्ता में पालक के मुकाबले आयरन के मात्रा बेहद ज्यादा होखेला, जवन की 25 गुना ज्यादा होखेला। ऐसे एनीमिया के इलाज खाती इस सबसे निमन विकल्प बा। इतने ना, मोरिंगा के पत्ता में दूध से 17 गुना ज्यादा कैल्शियम होखेला, जवन की मजबूत हड्डी अवूरी दांत खाती एकरा के स्वस्थ विकल्प बनावेला। आज जब हमनी के प्रोटीन के बात करेनी जा तो मोरिंगा के पत्ता में सोयाबीन के मुकाबले 27 गुना ज्यादा प्रोटीन होखेला। ऐसे यो लोग खाती ज्यादा फायदेमंद हो सकता, जवन की मांसपेशी के द्रव्यमान बढ़ावल चाहता रे। एकरा अलावे मोरिंगा के पत्ता में पोटेशियम, मैग्नीशियम, फाइबर, जिंक, मैग्नीश अवूरी विटामिन बी के मात्रा ज्यादा होखेला, जवना के चलते इस सुपरफूड अवूरी चमत्कार के पेड़ बा।